जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लगी। मोई चांदनी लोहारा गोरे मन के स्वागत करो तो हमर नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। आज हमारे चर्चा करे जाती नालसा अर्थात national legal services authority के बारे में। तो आउ आगे बढ़ीला और जानीला सर से national legal services authority के बारे में। हमरे मन के बताओ कि नालसा का है के और ई कहिया स्थापित करल जा है? देखो, आर्टिकल 39A Bharat का संविधान कर हिसाब से legal services authority act जे है 1987, ओकर तहत में एक ठो कानून बनाया गया 1987 में, जेटो है कि जब भी इस देश कर वासी मना है, नागरिक मना है, से मन के उचित न्याय मिलो और जो गरीब रेखा से नीचे रहे ना, या तो गरीबी रेखा में जिए ना, या डिजेबल्ड है या ST SC है या महिला है या माइनॉरिटीज है या जेल में रहे कला कैदी मन है, इमन के भी न्याय विचार मिलो। एकर लेकिन एक प्रक्रिया बनाल के सोचल गेलक और ओके सोचते हुए एगो अथॉरिटी कर गठन करल गेलक, जैसे कि स्टेट में भी आए, हम डिस्ट्रिक्ट में भी आए, तालुका में भी आए। तो ये जे अलग अलग अथी स्टेजेस में अलग अलग बॉडी आए, ठीक है, लेकिन ये बॉडी का लगभग एक ही है के काम कि free of cost में और माने जे जरूरतमंद व्यक्ति मना है या वर्ग मना है, से मन के कानूनी सुविधा कर मुहैया करवाई कर एक ठो सिस्टम है कि एक ठो नालसा। और अहम बात ये है कि नालसा कर की free of cost, कोनो पैसा नहीं लगल। नालसा जे भी प्रक्रिया में कानूनी सहायता कर सकल, कोनो पैसा नहीं लगल। ओकर लिए free of cost. ये गरीबी रेखा का आदमी हो या जरूरतमंद हो या ST communities हो या तो बच्चा मन हो या महिला मन हो, है नहीं, तो इमन के ये जब कानूनी सहायता मांगे जाए ना, लेकिन कोनो पैसा नहीं लागल। ये free of cost he free legal aid देवे सको, एकर एक सिस्टम के बताएला नालसा। नालसा के हिसाब से free legal aid के मन लेवे सकेना? देखो, सबसे पहले तो महिला मन और छुआ मन आहे, उसके बाद में ST SC community कर अगर केहू वहाँ से मन आहे या तो इंडस्ट्रियल वर्कमैन मन आहे, में भी ले सकेना। केहू अगर ह्यूमन ट्रैफिकिंग हो जाए, मानव माने तस्करी हो जाए, उमन जब रेस्क्यू हो के आवे ना, उमन भी ये चीज के हेल्प ले सकेना। ओकर साथ साथ में जे मन दिव्यांग है, दिव्यांग कर जे भी दिव्यांग है, सबकर लिए मन ले लगभग free of cost एक ठो कानूनी प्रक्रिया कर मदद कर प्रक्रिया जे होवेला से मिलेला। साथ में और हमरे देखब कि और भी ज़्यादा निडी आदमी मन जे मन है। और एकर में एगो चीज ख्याल करे के बात है कि जेकर इनकम सीलिंग का है, मतलब है कि जेकर आर्थिक इनकम बहुत कम है। कभी कभी ऐसा होल कि कुछ महिला मन भी जाए ना मदद कर, लेकिन जबकि जाने थे कि नालसा से जे भी अथी सिस्टम चले के लागे, नालसा हो गलक या तो तालुका लेवल में भी जे अथी legal service authority है क्या स्टेट लेवल में आए, तो कहे के मतलब है कि जे जब उमन जाए ना मदद के, लेकिन तो ओकर में से कभी कभी क्राइटेरिया के हिसाब से देखल जाए कि इनकम जेकर है बहुत बहुत कम इनकम कर आदमी यहाँ है, जेकर आर्थिक अवस्था बहुत ही खराब है, वो भी नालसा से मदद मांग सकेला। ST SC के साथ में, महिला बच्चा के साथ में अगर अदर्स भी केहू आवे थे, जेकर इनकम लेवल बहुत ही कमतिया है, वो भी एकर में free legal aid के हेल्प ले सकेला। और साथ में हमें याद करे कि जे मन जेल में जेल खटत हैं भीतरे से ही मन भी ई जे अथी सिस्टम कर देवल है कि नालसा से कि मन free legal aid कर, लेकिन वो जे व्यक्ति मन जे भीतरे हैं जेल भीतर, मन भी काकर नालसा कर हेल्प ले सकेना। ई नालसा का सुविधा देवेला? सबसे पहली बात है कि ये तो free legal aid camp करेला कि नालसा सबसे आगे ये नालसा कर जे रूल्स रेगुलेशन है, जैसे हमारे में डिस्ट्रिक्ट में जहाँ district legal service authority आए, फिर तालुका district taluka legal service authority है, तो state level legal service authority है। अलग अलग लेवल में अलग अलग एक ही काम करत है, लेकिन इकर अहम काम छो का रहेला कि पब्लिक में एक जागरूकता आने के लगी कि न्याय के और इजी और सब तक पुगाए के चलते न्याय का सिस्टम के, ताकि सबको एक अपने न्याय पाओ देश में, है नहीं कि ऐसा नहीं कि पैसा वाला बहुत धनी है कि ओके वह ओकरे पक्ष में खाली न्याय जाई और गरीब आदमी जो बहुत गरीब है से पक्ष में न्याय नहीं जाई, ऐसा बात नहीं। ये पूरा चीज के एकदम बराबरी से सबको के एकर एक ठो सुविधा अधिकार के हिसाब से ये राइट मिलो को मन के कल चलते उ मन जगह जगह फ्री कैंप करे ना, जेकर में बताल जाए कि नालसा का है के डालसा का है के तालुका level legal service authority का है के एकर बारे में माने अलग अलग टाइप से बताए ना, ताकि आदमी मन जाने सकवाए। अगर के ST SC community में बिलोंग करे लोग, free of cost है के ऊपर ओके वहाँ से हेल्प ले सकेलू। अगर केहू डिसेबल्ड है, यानी कि वो दिव्यांग है, वो है कि यहाँ से मदद ले सकेला। केहू हर अथी नेचुरल जे डिजास्टर मन होएला, आपदा मन होएला, से मन कर आदमी मन भी आके मदद ले सकबन। तो का होवेल कि बहुत सारा आदमी के जानकारी नहीं है, पब्लिक में जानकारी नहीं है कि नालसा में एक्चुअली का है के वहाँ से के मन जाके मदद ले सकबन ऊपर से। और का का केस मन के लिए का जानकारी नहीं हुएला। जेकर चलते इमन कैंप कर करके इस चीज़ के प्रचार प्रसार करेना और देखब कि प्रत्येक डिस्ट्रिक्ट में एक ठो डालसा कर ऑफिस रहेला, डिस्ट्रिक्ट लीगल सर्विस अथॉरिटी होवेला, जेकर में उमन फ्री ऑफ कॉस्ट बदी एडवाइस मन करेना, प्रक्रिया के बताए देवे ना। और ओकर साथ में इमन मान लियो कोनो डिस्प्यूट है, बड़का बड़का डिस्प्यूट है, से के सेटलमेंट करे के लेकिन भी एक ठो सीटिंग भी कर देवे इमन, हाँ, कि एक ठो माने लीगल एड के माध्यम से हो, लोक अदालत मन करल जाएला। लोक अदालत के माध्यम से अगर बड़का बड़का समस्या के समाधान करे सकाई, ये भी काम करेला। और नालसा में जखन हमरे के नालसा कर जाने थी तो में का भेल कि बताएला तरीका हमके कोर्ट में कैसन केस फाइल करे के पड़ी, कौन केस ले कैसन किस्म से अप्रोच करे के पड़ी। काले का सब आदमी मन टीम ज़्यादातर देश में का भेल का ज़्यादा गरीबी रेखा बहुत ज़्यादा है और सब कोई कोनो वकील के हायर कर नहीं सकेना और जेकर चलते उमन न्याय नहीं मिलल उमन के। लेकिन नालसा के दूरा खोल दे सब कर ले खुला, जेकर में कोनो लिस्ट है कि के मन यहाँ आके कानूनी मदद ले सकबन फ्री ऑफ कॉस्ट। से के वहाँ बता ले के मन से के में लिस्ट भी आए। हाँ, कभी कभी समझिल हमरे कि एकदम फ्री ऑफ कॉस्ट है के, हाँ, फ्री ऑफ कॉस्ट है के एकर सुविधा मन। लेकिन ओकर में कभी कभी ये देखल जाए कि कुछ आदमी जाए ना जमन भी मदद मांगे ना, लेकिन उस जगह में हमरे के इनकम प्रूफ शो करे के पड़ेला कि नहीं, मोर एक ठो इनकम जो मंथली इनकम है के ईयरली इनकम है के मोर इतना से इतना है कि मैं बहुत ही कम इनकम करो तो और मैं मार्जिनल दागी से भी नीचे आ हल, ओके भी वो मदद तो मिली, काहे कि वो इस पर गरीब के कारण से वो सुविधा के मिले सकेला। और इंटरेस्टिंग बात ये है कि कौन किस्म से, कौन प्रोसीजर से, कौन केस ले कैसे अप्लाई करे के पड़ी। जब हम नालसा के अप्रोच करीला, ये कठिन जाइल हले उमन एक ठो वकील दे देवन हमरे के, या तो गाइडलाइन दे देवन या तो पूरा ड्राफ्टिंग सिस्टम जितना कुछ लागी, इस सिस्टम के सब कुछ उमन नालसा कर अरेंजमेंट से, हुकुम के गाइडलाइन से ही होएला। नालसा जैसन का का होएला? देखो, स्टेट लीगल सर्विसेज अथॉरिटी होएला, डिस्ट्रिक्ट में डिस्ट्रिक्ट लीगल सर्विस अथॉरिटी होएला, फिर तालुका में तालुका लीगल सर्विस अथॉरिटी होएला। ये अलग अलग ढांचा है कि अलग अलग लेवल के हिसाब से। हाँ, और प्राय सबकर काम एक ही है के काल का इटो चीफ जस्टिस जे इस चीज के ऊपर से जो मैनेज करेला, प्रत्येक सिस्टम के जो अरेंज करेला, एकर में सुविधा मन जितना भी सुविधा में हमें जगह बतालो रहे के वो सिस्टम माने सुविधा मन इस सिस्टम के हिसाब से, स्ट्रक्चर के हिसाब से चलेला। लोक अदालत का है कि और ओकर से का का फायदा होएला? देखो, लोक अदालत जैसे कोनो डिस्प्यूट रहे, बड़का डिस्प्यूट, जैसे नंबर हमरे मन देखे पाविला लोक अदालत बैठल कभी कभी हमरे कर डिस्ट्रिक्ट कोर्ट में, जेकर में ई चाय बगान के लेके जो मजदूर मन आए नहीं, उनकर बहुत सारा समस्या मन आए, वो तलब नहीं पाए, कभी कर के वो बकाया पैसा नहीं पाए, पीएफ नहीं पाए, ग्रेजुटी नहीं पाए और उमन क्लेम कर रहे हैं लोक अदालत में कि हमरे के न्याय लाई गई के, तो उस जगह में वो फ्री ऑफ कॉस्ट लोक अदालत के समाधान करे के कोशिश करेल। काहे कि श्रमिक मन है कहीं उमन, लेकिन वो फ्री ऑफ कॉस्ट है काम करेला। वो डिस्प्यूट के मिटाए के, लेकिन दुई पक्ष के बैठाई के बातचीत, जज रही और साथ में दुई पक्ष बैठ भाई और ओके में बातचीत हुई कि इकर फलना अगर ई दावी दावा है कि ई किस्म कर वो क्लेम कई रहे तो इकाई का सेटल करे के चाहत, एक किस्म कर एक मौका, ताकि ये सब अगर लोक अदालत में अगर कुछ कुछ डिस्प्यूट मन खत्म करल जाए या मिलाल जाए, हले का हवेल का कोर्ट कर एक जो बर्डन रहेल नहीं, जो बोझा अपन रहेला, से तो हल्का हो चल, जेकर कारण से लोक अदालत बहुत इंपॉर्टेंट चीज है कई देश में। और लोक अदालत से काफी केसेस मन के मिलाल जाएला या तो समाधान कर और वो चीज मन के आना जाएला। अच्छा, ई नालसा कर असल काम का है के? देखो, नालसा डायरेक्ट करेला कि का का नीति मन बनाए के पड़ी, जेकर से कि लोक अदालत हो या तो फ्री लीगल एड कैंप मन बैठी या तो फ्री लीगल एड अवेयरनेस कर, लेकिन का का विषय वस्तु पर हो, इकर प्रमुख इंफॉर्मेशन कर, लेकिन पहला इठो काम है के और बाद में है कि जो पब्लिक जे है कि पब्लिक जिसन की नालसा के बारे नहीं जानत है, डालसा के बारे नहीं जानत है, वो मन के वो माने कोनो कोनो प्रोग्राम कर माध्यम से या कभी कभी बड़ा का प्रोग्राम है, वहाँ एक स्टॉल बैठेला और वहाँ हैंड बिल्स बांटल जाला या साथ में वहाँ अवेयरनेस करे लेकिन माइकिंग करल जाएला, आदमी के बताल जाएला, सेल्फ हेल्प ग्रुप मन के या एनजीओ मन के बोला के ट्रेनिंग करल जाएला कि माने ई सरकारी जो सुविधा फ्री लीगल एड का है के देश में कहाँ से फ्री लीगल एड मिली आदमी के और के बना के सुविधा ले सकते हैं, जे अवेयरनेस कर जे विधि बनेला, से के सिस्टम के भी नालसा बताएला। और जे भी डिस्प्यूट्स मन आवेला, जे भी के और ओकर में अर्जी करेल कि मोके ई के लेकिन न्याय लागी, से बेला में जैसे कि हमें फ्री लीगल एड के लेकिन जाइल तो मेनली तो फ्री काम तो फ्री लीगल एड ले जाइल सेकंड जे भी हमें अर्जी देविला, से अर्जी के रूप में का कार्रवाई होए के चाहिए, कौन प्रकार से होए के चाहिए, से करेक्ट असिस्टेंस हमरे के सहायता मिलल हुआ। और ओकर बाद में अगर कोनो डिस्प्यूट ऐसा नहीं कि जेठो नहीं मिले थे, हाले ओकर लोक अदालत के माध्यम से वहाँ बैठाए के वो बात में चर्चा करके। हाँ, एज पर प्रोसेस ओके बुलाए के, सुलझाए के, ओके समाधान करे कर एगो तरीका हवेला। और रही गला कि असिस्टेंस, जे कि हमें कही थी कि हम हमरे जब भी नालसा कर फ्रेमवर्क में जाती help, free legal help, free legal aid कर, लेकिन हले वहाँ हमेशा तोरे कर कोनो भी केस रही से केस के ऊपर में किस्म किस्म से कार्रवाई करे के पड़ी, इकर लेकिन का सेक्शन बैठी, इकर लेकिन का प्रक्रिया है के total A to Z guideline NALSA देवेला। का सिविल और क्रिमिनल दुयो मामला में कानूनी सहायता मिले सकेल? हाँ, सिविल और क्रिमिनल केसेस दोनों में ही हमरे मन मदद ले सकीला। जैसन कि घरेलू कोनो हिंसा होलक या तो डोमेस्टिक, माने डोमेस्टिक वायलेंस ही कहिला हमरे मन। साथ में अगर कोनो पारिवारिक कोनो हिंसा कर बात है के और प्रॉपर्टी लेके हो सकेला, या तो कोनो लेबर कर लेके हो सकेला, कोनो चाइल्ड कर लेके हो सकेला, या मान लो कि कोनो बेल कर लेकिन एप्लीकेशन करे के लिए, वो भी हमरे मन नालसा से, जे नालसा कर जे बॉडी है के, जैसे कि अलग ही और जे स्टेट का डिस्ट्रिक्ट कर जे बॉडी होवेला, जे कि हमरे मन डालसा कहिलो, मन हमरे जाके मदद मांगे सकेला। ई लीगल एड कर लेकिन कैसन के आवेदन करल जाई? कोनो कंप्लेन करे के चाहिए थी, www.nalsa.gov.in में भी हमरे मन ऑनलाइन के कंप्लेन कर सकीला, या तो सबसे सुविधा हमरे कर प्रत्येक डिस्ट्रिक्ट में हमरे कर डिस्ट्रिक्ट लीगल सर्विसेज अथॉरिटी रहेला, तो ऑफिस रहेला, डालसा ऑफिस के कहिला हमरे मन। हुआ 24 घंटा नहीं कहूँ मैं, कोर्ट कर आज समय होएला खुला ऑफिस, बिहान कर ऑफिस का समय, उस समय ऑफिस खुला रहेला। हुआ जाके तो फ्री लीगल हेल्प डेस्क तो होबे करेला, टेबल होबे करेला, हुआ जाके हमरे अपने उनका प्रॉब्लम को वहाँ बताए के हमरे मन से सलाह मशवरा, सजेशन लेके हमरे मन उनका मदद ले सकीला। से करे कोनो घबराए के नहीं आदमी मन के। ऑनलाइन भी आदमी करे सके ना और माने का कहना रोरे डिस्ट्रिक्ट में तो होबे करेला करो तो बेंच और साथ में उनका एक प्रतिनिधि भी होएला, वॉलंटियर भी होएला उमन कर, उमन से भी हमें संपर्क कर सकीला। और जब हमरे चाहे कंप्लेन करे के लिए हमरे के याद करे के अपन तो आईडी प्रूफ हमरे के लेके जाए के पड़ी कंप्लेन करे के समय में और हमरे के इनकम सर्टिफिकेट अवश्य हमरे के लेके जाए के पड़ी। या तो अगर हमरे मन शेड्यूल माने कास्ट है की या शेड्यूल ट्राइब है की या हमरे मन दिव्यांग में पड़ी है, हमरे मन के दिव्यांग सर्टिफिकेट या तो कास्ट सर्टिफिकेट के लेके अपन आईडी प्रूफ एक हमरे के वहाँ लेके जाए के अपन कंप्लेन दर्ज करा सकीला हमरे मन। का नालसा का कोनो हेल्पलाइन नंबर है? हाँ, 15100 तो टोल फ्री नंबर है। ओकर में भी हमरे फोन करके भी हमरे मन अपन कंप्लेन के वहाँ देख सकीला और या तो हमरे सुझाव भी ले सकीलू मन से फोन करके। ई टोल फ्री नंबर में हमरे बहुत सारा भारत कर बहुत सारा भाषा में ई सुविधा उपलब्ध है। हिंदी, साथ में इंग्लिश, साथ में उर्दू या तो अदर जो भी लैंग्वेज है, से में भी, से लैंग्वेज में भी ई हेल्पलाइन में हमरे मन अपन प्रॉब्लम के हमरे मन जाने सकीला। ई नालसा के बारे में रौरे दर्शक मन के का सुझाव देके चाहिए? देखो, मैं रोरे मन के एक मैसेज दे चाहूँ, सेटो है कि नालसा, नेशनल लीगल सर्विस अथॉरिटी जे है कि सेकर जैसन ढांचा में हमरे का डिस्ट्रिक्ट में district level legal services authority है, उसने ही स्टेट में स्टेट लीगल सर्विसेज अथॉरिटी है, उसने ही तालुका में भी तालुका लेवल लीगल सर्विस अथॉरिटी है। तो हमरे के कभी भी कोनो फेस करी थी केस मन के या कोनो समय हमरे के कानूनी सहायता लगी, हमरे सबसे पहले हमरे मन ये ऑफिस में जाओ। जैसे कि हमारे प्रत्येक डिस्ट्रिक्ट में डालसागर ऑफिस होल, वहाँ जाके हमरे अपन प्रॉब्लम के बताए कि हमरे वहाँ कानूनी मदद ले सकीला। ये ऐसा होल कि हमरे मन कभी कोनो केस के फेस करी रहे, तुरंत हमरे मन एक लॉयर के हायर करीला या केकरो नहीं चल जाला मदद करे, लेकिन हमरे मन बिना जान ले एखन मैं जे कैटेगरी मन के बता लो, जिसमें एसटी एससी हो गया कैटेगरी और साथ में हो गया कि वो डिसेबल्ड है के, दिव्यांग है के, ये मन और भी जे मन के बता लो मैं, से मन के जाने के चाहिए बात के कि हमरे का कभी कभी कोनो भी हमरे मन कोनो भी किस्म के एट्रोसिटीज हो, कोनो भी किस्म कर केस लेके हमरे फेस करते हैं, हमरे सबसे आगे डालसा ऑफिस में जाब, वहाँ जाके अपन बात के बताब। हाँ, याद करे के पड़ी कि हमें जब वहाँ जाब सेकन अपन पहचान पत्र जो है के वो के हमके लेके जाए के पड़ी और साथ में हमर इनकम जे प्रूफ है कि हमरे के जेकर हमरे मन वो कैटेगरी से बिलोंग करे, जेकर हमरे में इनकम कमती है, वो भी साथ में लेके जाए के हमरे के अपन पहचान पत्र या और कास्ट सर्टिफिकेट और डिसेबल्ड जो भी हैंडीकैप सर्टिफिकेट होला, इके लेके हमरे के वहाँ पुगे के। नालसा कर माध्यम से जे भी कर में जरूरतमंद आदमी मना है, जे मन जरूरतमंद ई वर्ग में पड़े ना, से मन के ई सुविधा मन, कानूनी प्रक्रिया का सुविधा मन मिलो फ्री ऑफ कॉस्ट और ठीक ठाक से मिलो। माने जे भी लीगल असिस्टेंस दरकार है कि मन के, लेकिन से लेकिन हमके याद करे के पड़ी कि कभी भी हमें कोनो समस्या के फेस करती है, हमरे के जाने के पड़ी और बतागी पड़ी हमारे आसपास में हमारे कर जे भी कम्युनिटी का आदमी मन है, से बतागी पड़ी कि हमारे मन के डालसा ऑफिसर के सामने आए, जहाँ हमरे के जाके अपन प्रॉब्लम को बताए, या तो हमरे मन नालसा में अपन ऑनलाइन कंप्लेंट भी हमरे मन करे सकीला। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद रोल के हमरे के एपिसोड में आवे के लिए और अपन बहुमूल्य समय हमरे एपिसोड के देवे के लेकिन। और दर्शक मन से अनुरोध करत हो कि हमरे के यूट्यूब चैनल नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में गौरे मन के सुझाव के अवश्य देव। धन्यवाद।